सगर राज जी। लागे, मैं सुरसा माला लगा। कलकत्ता के सुमिरौं भाई, मैं काली माई लगा। मैहर के सुमिरौं रागे, मैं दुर्गा महामाया लगा। डोंगरगढ़ के भाई, मैं सुनो बाबा लाई ला हो। अरे यही रागे बसतिया भैया रे, मोला देस गाड़ा गौरे दाओ, मोला देस गाड़ा गौरे गा। अरे जहाँ आओ बासे भैया रे, मोला नरसिंगा बीरा सिंह गा। सयाग सैकोरी यही रा, मोला गौरा में बासे हो। भैया रागे। हो। देशगढ़ गौरा गौर अहिरा के बस्ती गा। हो। जहाँ बसे रहे नरसिंह अउ बीर सिंह। हो गा। अउ नरसिंह बीर सिंह भैया रहे कलमी देहान में गा। हो गा। जेकर गाय भैंस रहे कलमी देहान में। हो। अउ ओकर महतारी जउन रहे तउन भैया। हाँ जी। माता कजरा है। हो। गौरा शहर में रहे। हो। अउ यही मर्रानी हा, हो। गौरा शहर में रहा भैया। हो गा। अरे वारे यो वारे यही मान मोरा ये दे यो बोलेगा। अरे सगरी ना हाय के दाए बोला ये दे बाड़ा सौखे ना। सगरी ना हाय रे दाए बोला सोटे यो दे देवे हो। वही समय रागे। हाँ। माता कजरा ला हिमन रानी बोले लगी। बोले लगी, तब का कहाथे गा? देख दाई, मैं गौरा सार में जब से आया हस मइके ले संसार में, तब से मैं देश गौरा ले मैं बाहिर में नहीं निकले हूँ। निकले हूँ। मोर पुरखा के सागर हवे तालाब। हाँ। वहाँ शिव जी के मंदिर हवे। हाँ। वो मंदिर में जाके स्नान करते हैं। दर्शन करते हैं। पान चढ़ाते हैं। हाँ। ऐसे कहिके अहिमन रानी जोन बोलथे भैया अपन सास ला। सास ला गा। खरे हो बदेला भैया गा, ये ले जाओ सुनाएगा। अरे झन जाबे, झन जाबे, यही मान सगरी नहाए ला ना। आज के हो दिन बेटी वो बड़ा शुभ नहीं है हो। वही समय रागे। हाँ। अहिमन रानी ला माता कजरा समझाए लगे। समझावत हे गा। देख बेटी अहिमन। हाँ। मइके ले ससुरार आए हस। आए हस। गौरा शहर में आए हवस। हाँ। सब चीज कुआं बउली हमर घर में हवय। सब चीज हवय। इहें तैं स्नान कर ले। हाँ। सगरी नहाए के तैं शौक मत मत कर। अउ सागर में जाबे, आज के दिन ठीक नहीं हे, असगुन हवय। हाँ। ऐसे कहिके माता कजरा अपन बहू ल बहुत समझावत हे गा। बोलथे भैया हो। अरे सोच ले समझ लेबे करे विचार, आवागमन के तो हवय संसार, आँखी में देख लेबे मया के बाजार, कहाँ ते उड़ा के जाबे मैना, एक दिन काल आयो। अरे वाह आही, ओ समय में आही, मन मोला ना लगाए ना। अरे सुन लेबे, सुन लेबे दाई वो मोरे ओ बाते ला ना। अरे मइके ले ससुरे दाई वो महूँ हा आए हँव ना। सगारी नहाए ला दाई वो मोला तैं जान दे हो। वही समय रागी। हो। बार बार छुट्टी मांगे। अपन सास में अहिमन हा। अहिमन रानी बार बार छुट्टी मांगे, मोला दाई सगरी नहाए ला जान दे। बहुत साध लगत हे, जाना चाहिए। अइसे कहिके अहिमन जब बोले, हाँ। बार बार रोके ओकर सास गा। हाँ। माता कजरा रोके। हाँ जी। झन जा बेटी, आज के दिन ठीक नहीं हवे। ठीक नहीं है। त अहिमन कहे मोला जान दे माँ। हाँ। सगरी नहाए जान दे। काबर दिन अच्छा हवे, शिवरात्रि के दिन हवे। हाँ। भगवान शिव जी के मैं पूजा करिहौं। पूजा करिहौं। अइसे कहिके अहिमन रानी बोलथे, तब फिर का होथे? अरे हर के नहीं माने दाओ, मोर बर के नहीं माने गा। अरे वाहे ओ समय में रागे, मोर अहिमन ये देना। अरे बोला ना लागे भैया, मोर ये देव दे हो। वही समय रागी। हो। अहिमन रानी ला बार बार समझा लेकिन नहीं मानिस गा। हाँ। जब नहीं मानिस त फिर माता कजरा का कहाथे? का कहाथे? अरे बहू के बात ला मैं नहीं मानी नहीं मानी, हाँ। अउ मोर बात ला बहू नहीं मानही, अइसे घर कइसे चलही भगवान? अइसे कहिके माता कजरा हे तेन हा, ओ सगरी नहाए बर ओला छुट्टी दे। छुट्टी दी। हाँ। अइसे का जाई, सखी सहेली बला लेथंव। बला लेथंव। अउ सखी सहेली के संग में अहिमन रानी ला सागर में भेजंव। हाँ। माता कजरा बोलथे, का बोलथे? का बोलथे? अरे सखे सहेली ये भैया रे, ये रे, ये बुलावाए गा। अरे वाहे ये सहेली ला भैया गा बोला ना लगाए ना। अरे सागर नहाए बेटी वो तू मान डाली हो ना। अरे मोरे आओ बाहो या गई मल्ला सागरी नहा ले हो। वही समय रागी। हो। सात सखी बला ली। हाँ। अउ सखी मन ला कहे लगिस रे बेटी हो। हो। ए बहू हावय तेन हा सागर नहाए के ओला शौक हावय। शौक हावय गा। एला सुंदरी नहा के ले आओ। अउ सागर में नाल लाओ। अइसे के सहेली मन ला किथे भैया, हाँ। अउ सहेली मन सुंदर तैयार हो गे, अउ पालकी सजा ली, अउ हाँ। पालकी सजा के अहिमन रानी ला बैठारी। हाँ। अहिमन रानी ह सागर नहाए ला जब सुनिस गौरा सहर के परजा मन, त ओला देखनी हो गे। हाँ। आज ले ससुराल में आए हे, तब ले हमन ला अहिमन रानी ला नहीं देखे हन। कइसना होही? अइसे कहिके ओला देखे खातिर अपन अपन गली मुहल्ला गली में, अपन अपन दरवाजा में सब बइठे बइठे देखत रहत। वाह जी वाह। अरे सुन लेबे, सुन लेबे दाई मोरे आओ बात ला ना। अरे पैदल मैं माता मोर गौरा में जाहूँ ना। अरे कोनो पालकी जरूरत दाई मोला ये दे नहीं है ना। ए समय रागी। हो। अपन सास ला कहे लगिस, देख दाई, हो। आज तो मैं गौरा सहर में जात हंव, त मोला कोनो पालकी के जरूरत नहीं है। मैं पैदल जाहूँ गौरा, शहर के गली में रेंगहूँ। रेंगत, रेंगत। अरे गली मोहल्ला में मोला सब प्रजा मन ला मैं देखहूँ। हाँ। अइसे कहिके हमर रानी तेन आगू आगू चलत हे जी। हाँ जी। आज सात सखी आजू बाजू में चलत हे। चलत हे। अउ सुंदर सिर में घड़ा बोहे हे हमर रानी हा। अउ मस्त चलत हे गौरा के गली में, तब फेर का होथे? समके आहे मन बाजना बजाए ना। अरे वाहे ओ समय में यही मन गा बोलन गा लगाए ना। अरे धीरे धीरे चलाए भैया हो गौरा के खोर में हो। वही समय आगे। हो। गौरा के प्रजा मन जब देखय, देखय, का कहय? कतका सुंदर हे रानी कजरा के ओखर बहू गा। हाँ। जेखर नाम हे हिमन। आज गौरा के गली में रेंगत हावय। रेंगत हावय। सागर नहाय ला जाथे। जाथे। अइसे कहिके जब जतका गांव के प्रजा रहय, हाँ। अपन अपन दरवाजा ले हिमन रानी ल देखत रहय। अउ सात सखी आगू में, सात सखी पाछू में, एकर बीच में हिमन रानी चलत हे। चलत हे। तब वो गौरा शहर ले फेर कहाँ जात भैया? अरे गाँव के दुरिहा में भैया गा सागर अउ रहय ना। चारों मुड़ा आम के बगइचा गा जेखर पार में रहय ना। वाहे गुना सगरी में भैया गा चारों मुड़ा पचरी हे गा। के भांवर घुमाए भैया हो जाहे महारानी हा गा। पचरी ओ पचरी ओ भैया गा रेंगन भाला लगाए ना। वाहे ओ समय में भैया गा कपाल उताराए हो। ए समय आगे। हो। ओ तरिया के पार में गिस सागर में। हो। चारों मुड़ा आम के बगीचा रहय गा। हो गा। चारों मुड़ा तरिया में पचरी बंधाय रहय। हो। एक भांवर हिमन रानी सखी सहेली के साथ घूमिस। तरिया ला। अउ तरिया ले घूम के अउ जे मेर नहाना सुंदर वाला जगह मिलिस, हो। ओ जगह में अपन घड़ा ल उतारिस। चंद्रा घड़ा ल उतारिस। हो। अउ घड़ा ल उतारिस तब फेर का होथे भैया हो? वाह जी वाह। तोर मन कइसे लागे राधा, तोर मन कइसे लागे राधा, जमुना के तट में हो, तोर मन कइसे लागे। वाह जी वाह। ये वो तोर मन कइसे लागे राधा, वृंदावन धाम तोर मन कइसे लागे। अरे वाहे ओ समय में भैया गा, गागर ल उताराए ना। अरे सखी जो सहेली भैया गा, वो दे ओ देखाए ना। अपन अपन गहना ला भैया गा, पचरी मड़ावे ना। अरे पचरी मड़ा के यही मन बोलन लगा हो। वाह जी वाह। हे समय आगे। हो। सब घड़ा उड़ा ला सब मड़ा दिस। मड़ा दिस। ओढ़ना चंद्रा ला मड़ा दिस। अउ वो तरिया में कइसन रहय, पुरइन के पत्ता रहय। हो। कमल के फूल, फूल खिले रहय। खिले रहय गा। हो। अउ वो फूल में कहीं गहना गूठा फंस जाही, फंस जाही कहिके। अइसे सारी गहना ल उतार दिस हिमन रानी। हो। ओला सोला सिंगार कसे रहय भैया। ओला सोला सिंगार ल उतार दिस, कपड़ा में लपेट दिस। अउ लपेट के एक झन सखी ल किहिस, हाँ। "ए सहेली, ए कपड़ा लपटा ल तैं देखबे हो। तरिया पार में हमन स्नान करत हन, डुबकी लगावत हन, अइसे के।" हाँ। सबो धंस गे पानी के अंदर में, हाँ। जल के अंदर में भइया जब गिस तब रोज के कुआं बउली के नहइया। अउ सागर ला देखिस रानी कैना हा, अहिमन रानी हा, त सुवला खेली। हाँ। अउ जइसे जइसे डुबकी लगाय लगिस, एक डुबकी लगाते लगाते 1-1.5 घंटा होगे भइया। अउ 1 घंटा होगे, तब फेर का होय? का होथे जी? पुनाराम। अरे भइया, ओ सामने में भइया ना मुरझ ले आओ, देखेगा। अरे डुबकी लगावे अहिमन मोर सखी सहेली मन ला। अरे जेने ला ओ देखे भइया रे मोर गहना रखवा रे ना। अरे उखर ओ ध्यान रे भइया रे मोर गहना नइ राहय। अरे, अरे, वाह रे वाह। वही समय आगे। हो। जेन ला रखवार राखे रहय, अब मोर गहना ला, ओढ़ना ला देखे, तेन रखवारिन ह का करिस भइया, सहेली, वो सहेली ह। हो। वो गहना ला देखे ल छोड़ दिस, वो डुबकी लगावत, डुबकी लगावत ला देखे ल धर लिस। हैं, अउ वही समय में भइया, हाँ। नायक के बेपारी के बरदा आइस गा उही तरिया में पानी पिए बर। पानी पिए ला। हाँ। अउ सीताराम के जतका भी गरुआ गाय, ततका रहय तेन वो पानी पिए ल तब आइस। हाँ। पानी ला पी भइया, हाँ। पानी पी के जी। हाँ। अरे पारे हो पारे सीताराम देना लगाएगा। हरि सोला यो सिंगारे अहिमन के मारे आओ रहाएगा। हरि ने रखवारे भइया रे नजर वो ना देखाएगा। अरे वाहे ओ सहेली के नजर हा डुबकी मारेगा। वो डुबकी लगावत हे, तेला देखत तेला देखत हे, वो रखवार रहत हे। गहना हा दुरिहा मारे। मारे हे। ओला अपन धरिस सीताराम। सीताराम नायक ह। अउ सीताराम पकड़िस, सबसे खखौरी में दबा लिस। दबा लिस। अरे धीरे धीरे सीता अउ राम रेंगना लगाएगा। ओ सीताराम रहय तेन का करिस? जतका गहना गुठा रहय, हव। अहिमन रानी के। अहिमन के, हव। तेन ला पकड़ लिस, अपन खखौरी में दबा लिस। हव गा। अउ ओखर तम्बू रहय दुरिहा में सीताराम के। हव। बगीचा में। हव। तरिया के खाल्हे में गा। हव जी। ओ मेर लेग के भइया, हव। पेटी में धर धर दिस। ओखर गहना ला। हव। अहिमन रानी के। हव गा। अउ अपन तम्बू में मस्त बइठे। आराम करत हे। ओखर नौकर चाकर छनो, हाँ, आगी जोरत हे, अउ कोनो भात रांधत हे, साग रांधत हे, अइसे, अइसे। अपन अपन बुता म बिजी रहय। बिजी रहय। हव। अउ ओला सीताराम मन में विचार करिस। हव गा। ए गहना ला तो मैं लान ले। लाने के ला तो लान डरे। अउ वो गहना वाले आही त मैं का मैं का कहिहौं? अइसे कहिके मन में विचार कर, तब फिर का होइस भइया? अरे वाह, ओ समय में भइया गा तालाब ले जाओ निकलाएगा। अरे सखी जो सहेली भइया गा समोसा निकलाएगा। अरे कपड़ा अउ नइरन अहिमन जवाना लगाए ना। अरे कपड़ा ला देखाए भइया गा, कपड़ा नइ रहय हो। वाह जी वाह। अहिमा रानी अपन कपड़ा मेर गिस। हव गा। अपन कपड़ा मेर गिस। हव। सबके कपड़ा रहय। रहय। अहिमा रानी के कपड़ा नइ रहय। जेमे गहना रहय, तेन लेके जेमा गहना रहय, वो कपड़ा नइ रहय। हव। ओला पूछे लगिस। रखवाल ला। रखवाल ला। कस बहिनी, ये मोर कपड़ा कहाँ हे वो? कहाँ गय? कपड़ा इही मेर हवय बहिनी। हव। अहिमा रानी, मोर कपड़ा तो नइ हे। अइसे किहिस दा। हव। किहिस त भइया कोनो आय रिहिस का? मत मोर सामने तो कोनो नइ आय। अइसे कहिके वो जब वो सहेली कहे लगिस, तब फेर का होथे भइया? अरे कोनो या डकवा रे भइया रे, मोला गहना उठा दे गा। ए कोनो बंटवारा आय रिहिस होही, हाँ। चोरी करके ले गे। आज मोर घर ले निकाला हो जाही। निकाला हो जाही। अइसे रानी, अहिमन रानी सोचे लगिस गा। का होगा? कस बहिनी, मोर तोर गहना राखे के हे। का करे? मोर गहना कहाँ चल दिस? हाँ। इहाँ कहीं नइ हे। अइसे कहिके अरोस परोस ला तीर तार ला देखिस, अउ तीर तार ला देखिस त उहाँ कुछु नइ रहय गा। कुछु नइ रहय। दूरिहा में आम के बगीचा के नीचे में एक ठन तम्बू दिखिस। दिखिस। अउ तम्बू मेर गिस सखी सहेली सहित। हाँ। अउ अहिमन रानी जब गिस त फेर का होथे भइया? का होथे? अरे मुचुर मुचुर हाँसय भइया गा सीताराम नायक गा। अरे वाहे ओ समय में अहिमन पहुँचा लगाए ना। अरे गिल्ला कपड़ा ए भइया गा अहिमन पहिरे ना। अरे वाहे ओ समय में भइया रे जवाना लगाए हो। संझा के चिरैया रुम झुम ले, ये संझा के चिरैया रुम झुम ले। बिहनिया चिरैया भूर भूर ले, ये भइया बिहनिया चिरैया भूर भूर ले। रामे रमउआ ले ला, ये संगी रामे रमउआ ले ला। संझा के चिरैया रुम झुम ले, ये भइया संझा के चिरैया रुम झुम ले। बिहनिया चिरैया भूर भूर ले, ये संगी बिहनिया चिरैया भूर भूर ले। अउ कथा विसर्जन होता है, सुनो वीर हनुमान। राम लक्ष्मण सिया सहित सदा करो कल्याण। बाजा बाजे बाजा हे भरद्वाज मुनिराज। देवता सब आश्रम गए, शंभु गए कैलाश। जय जय सीताराम के, जय लक्ष्मण बलवान। जय जय हो कपि सुग्री, विदा होत हनुमान। लखन सिया रामचंद्र।